सरदारन असांजो ख्याल कयो आहे जो असां उन जो ख्याल कयूं। शेर बहादुर जबल सां मथो टकराइण सां मथो फाटी पवंदो आहे। सरदार भी जबल अथई जबल। जेकॾहिं सरदार जबल आहे त मां भी तूफान आहियां। उहो तूफान जंहिंजे अचण सां वॾा वॾा जबल टुकड़ा टुकड़ा थी वेंदा आहिनि। अॼु हिन पूरे कोहिस्तान ऐं सरदारनि खे इहा ख़बर पइजी वेंदी त कंहिंजी मोहबत खसण जो अंजाम छा थींदो आहे। अरे तू राज जो नहीं तोखे गैरत कोन थी अचे या वरी तू फाड़ियो ऐं बेगैरत थी वियो आहीं। ॻाल्हियूं त सभु था कयो पर गैरत टके जी बि न अथव, टके जी बि न। अञा ताईं बंगुल पाण ते कंहिंजो बि शक न आहे। इहो तूं कीअं थो चईं? हींअर हू गुलबाने जे मसइले में परेशान आहे। इहो कीअं? ॿुधो आहे त हू हुनखे मारणु था चाहिनि ऐं इन ॻाल्हि ते हुननि जो पाण में छेड़ो बि थियो आहे। ऐं जेकॾहिं हू पाण में विड़िया त फ़ाइदो पंहिंजो ई थींदो। राज वारा ज़रूर कोन को घस कढंदा। जमाल खान हूं बि जेका छोकिरी वञी वरी वरंदी आहे न उहा घणो वक़्तु ज़िंदा न रहंदी आहे। जेकॾहिं पुल ते चढ़ी न इहा गुलबानो ख़त्म करे छॾींदोसांसि। न एलानी खुशानी गुलबानो आहे। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।